नमस्कार। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउरा सभी के स्वागत करता है। आज समीक्षा सत्र में हमारा भी जौन पुस्तक बा पीपर के पतई, कवि के नाम जयशंकर प्रसाद द्विवेदी, प्रकाशन वर्ष 2017, प्रकाशन संस्थान नवजागरण प्रकाशन नई दिल्ली। आज के ये पुस्तक के समीक्षा लिखले बानी डॉक्टर राजेश कुमार माझी जी। वहां के हिंदी अधिकारी बानी जामिया मिलिया इस्लामिया विश्वविद्यालय में नई दिल्ली में। तो उनका जो लिखल समीक्षा बा बहुत लम्हर समीक्षा लिखले बानी। ये पुस्तक के विवेचना बहुत ढंग से कैले बानी, बहुत नियमन से कैले बानी। एकरा ला उनका प्रति हृदय से आभार बा। बाकी वीडियो के साइड लम्हर कई संभव नहीं खे, तो उनके समीक्षा के संभव बा कि उनके समीक्षित ये पुस्तक का समीक्षा का कुछ अंश छूट सकेला या छोड़ल मजबूरी होगी। तो आई उनके लिखल समीक्षा के शब्द दिहल जाओ। वहां के समीक्षा करत बेर जौन एक पंक्ति ये किताब पीपर के पतई खातिर कहले बानी वही बा गवई माटी से गमकत कविता। ई बात सबका मालूम बावे कि कविता मूल रूप से पाठक के भावना के उदात्त बनावेले, ओकरा सौंदर्य बोध में सुधार ले आवेले और ओकरा के अपना परिवेश से जोड़ेले। कविता द्वारा पाठक में संवेदनशीलता और सुरुचि के भी विकास होखेला। कविता के भाव विचार और शिल्प सौंदर्य के उद्घाटन सही लय और प्रवाह पूर्ण ढंग से पढ़ला से ही संभव हो सकेला। यही से आवश्यक बाकी प्रस्तुत कविता संग्रह पीपर के पतई के माध्यम से एक रचनाकार जयशंकर प्रसाद द्विवेदी द्वारा जवन भाव और विचार रउआ लोग तक पहुंचावे के कोशिश कईल गईल बा, ओकर प्राप्ति खातिर रउआ ऊपर कहल गईल बात पर ध्यान दिहल जाओ। रचना कार के खातिर जौन राजेश कुमार माझी जी विस्तार पूर्वक समीक्षा जौन लिखले बानी ओकरे पर हम अपन वक्तव्य अपन बात केंद्रित करतानी। अपन बात का कहीं उन्हीं के बात उनका शब्दन में केंद्रित कर रहल बानी। पीपर के पतई में संकलित 65 गो कवितन के माध्यम से ये बात जाने की कोशिश कल जाओ कि श्री जयशंकर प्रसाद द्विवेदी के सोच अपना घर परिवार और समाज और परिवेश के प्रति कैसन बा। उनकर बाहरी या भीतरी दुनिया के जाने खातिर प्रस्तुत कविता संग्रह में संकलित कुछ कविता के चर्चा यहाँ पर कल जा रहा बा। अपना विवेकानुसार हम ये संग्रह के कुछ कवितन के गुण दोष उजागर करे के कोशिश करत बानी। बाकी प्रत्येक कविता प्रत्येक व्यक्ति अपना अपना ढंग से कविता के मतलब निकालेला और एमे केहू से केहू के कोनो शिकायत ना होखे के चाहिए। कविता के उत्पत्ति के बारे में विद्वान लोगन के कहनाम बा कि कविता की उत्पत्ति दुख के अनुभूत से होखेला। जयशंकर प्रसाद द्विवेदी जी के कविता अचके में भी ये बात के प्रमाण मिलत बा, जहां कवि के कहनाम बा सोच के औ जाइल मन क्रोध में कांपत हाथन से लिखल चाहत रहनी दोसर अचके में मन के पीड़ा लिखा गई। ई बात भी सर्वविदित बा कि कोनो भी कवि अपना समाज से कट के ना रह सकेला। समाज के समस्या ओकरे मन के उद्वेलित करत रहेला। आज भारतीय समाज में कोनो भी व्यक्ति खातिर बेटी के शादी करे में पसीना छूट जाला। जयशंकर प्रसाद द्विवेदी के कविता अब बोले सुपुआ बोलेला में बेटी के शादी करे के चिंता पाठक लोग देख सकत बा। हम त बानी लड़की के बाप सोचते छाती लोटत सांप कैसे लागी हाथे हरदी सोचते बेरी गईनी काम।
जिंदगी का ह ये आज ले केहू के सही मायने में पता ना चलल। हर एक व्यक्ति अपना अपना हिसाब से एकरा के परिभाषित करेला। जिंदगी अपने आप में एगो पहेली आकी सवाल एकर खोज ये संग्रह के कवि भी आनहर मनई नामक कविता में कौना तरह से करत बा उ रउआ देखी। जिंदगी के चाल और ओकर पड़ताल में बूझल दियरी, रिसे लागल दर्द के लोर, हियरा निकारे का बदकुचन नौटंकी लेखा लागल। जौना तरह से पांचों अंगुरी एक समान ना होले, वही तरह समाज में सब आदमी एक जैसन ना होले। केहू सहायता पाके सहायता करे वाला व्यक्ति के उम्र भर कृतज्ञ रहेला, तो केहू काम निकलला के बाद पीठ मोड़ लेवेला। जौना के बखूबी चित्रण आस्था बदल गई नामक कविता में कवि कौना तरह से आयल बा देखी रहुआ। देख न आस्था बदल गई, कहरत रहलन हमही उठौनी, नीमन जगह पर बैठौनी, लागत बा तबीयत संभल गई। देखा ना, आस्था बदल गई। समाज ही ना, घर परिवार में भी आज केहू पर भरोसा नहीं खे। प्रत्येक आदमी दूसरा आदमी के संदेह के नजर से देखत बा। आपसी विश्वास अब चरमरा गईल बा। जौना के वर्णन द्विवेदी जी कैसन बहल बयार में सुंदर ढंग से कैले बानी। छूछ भइल अपनन के थाती, दुबक रहल बा अब उत्पाती, धनिया के हेरी अब कहवा, जोन ही बदले सौनाइल बा। भारतीय समाज में भ्रूण हत्या के समस्या बहुते गंभीर बा। आए दिन भ्रूण हत्या के केस देखे सुने के मिलेला। जयशंकर प्रसाद द्विवेदी के कविता में भी भ्रूण हत्या के सुंदर उदाहरण देखे के मिलत बा। जौना के कवि के मन बहुत व्यथित बा। कन्या धन में कवि के कहनाम बा, लागल नाही हाथे हरदी, कोखी बुची मराइल बाटे, बहरे चाहे कुछुओ बोली, माई घरे छोहाइल बाटे। नारी बा नारी के दुश्मन, मन के नेह हेराइल बाटे, इतना पीर सहाई कैसे, बुद्धि पहरा घहराइल बाटे। सबका मालूम बा कि मधुमास के मादकता ऐसने होखेला कि मन बौरा जाला। मधुमास पर भारतीय कवि लोग अपन खूब लेखनी चलौले बा। मधुमास में कोयल के तान मन के बेधे लागेला। जौना के वर्णन के देखाई चुनरिया में कवि बखूबी कैले बा। अमवा के मोजरी से कोयलर के बोलिया, चढ़त चैतवा में ताना देव छलिया, संभरे न आपन नजरिया हो राम, मन मधुआइल। भारत में किसान लोग के समस्या बहुते गंभीर बा। आज भी भारत में खेती बाड़ी बहुत हद तक ले बारिशे पे निर्भर बा। बारिश ना भइला पर किसान के मन उदास हो जाला। यही बात के चित्रण कवि अपना कविता में खग बूझे खगही के भाषा में सुंदर ढंग से कैले बाड़न। कवि के कहनाम बा, बादर बनले खेती अर कबहू, बारिश पर सब निर्भर अबहू, कहाँ मुनाफा भइल किसानी, सदियन से बा यहाँ निराशा, खग बूझे खगही के भाषा। भारतीय समाज में किसान के समस्या सहित मेहरारू के दशा में भी आज बदलाव नहीं आई। मेहरारू लोग के आज भी कमजोर समझल जाला। ई पुरुष प्रधान देश औरत लोग के अनगिनत खामी निकालत रहेला। औरत जन्म से लेके अपना जिंदगी के अंतिम सांस तक समाज के ताना आ खोबसन सहत रहेले। जौना के बारे में खोबसन नामक कविता में कवि के कहनाम बा, पहले बेटी फिर ससुरैतीन फिर माई से आजी तक खोबसन में बाझल रहेली मेहरारू। आज के युवा पीढ़ी अपना माई बाबू के बिल्कुल ध्यान नहीं खे राखत। फैशन के आंधी ऐसा आइल बा कि युवा पीढ़ी से पुश्तैनी खेती किसाने नहीं खे हो। जौना के उल्लेख घूटत बाप नामक कविता में बहुत सुंदर ढंग से आइल बा। जिंदगी के शुरुआतिये में फैशन के बीमारी घेरले बिया। खेत खरियान कूल्हे भुलाइल, बबरी के झारल चश्मा चढ़ा के तहरा लागता तोहरा सुहात नहीं खे। जौना तरह से सूरज के रोज उदय और अस्त होकेला,
वही तरह जौना भी प्राणी के जन्म होखेला ओकर मृत्यु भी निश्चित होखेला। आदमी ये दुनिया संसार में अकेले आवेला और वो अकेले ही चल जाला, जवन एगो सच्चाई हवे। कवि यही वास्तविकता के वर्णन चलती के बेरिया में करत लिख रहल बा। सात संग कुल सबसे छूट गईले, हित मीत हमरे नियरो ना आइले, असो न गवाई कजरिया चलती के बेरिया। ये सब उल्लिखित कविता के अलावा जयशंकर प्रसाद द्विवेदी जी अपन कविता तू रहबा यार में काला धन, पतो का निभाई, बूढ़ पुरनिया लोग के एकाकीपन के समस्या, फाटल लुगरी में गरीबी और मेहरारू लोग के समस्या, बहल गांव बिलाइल खेती में बुजुर्ग लोग के समस्या के रेखाचित्र खींचे में जहां एक और पूरा तरह से कामयाब बढ़न, वही जगह बड़भागी भोजपुरिया और भकुआइल बबुआ में कवि अपना मातृभाषा भोजपुरी के गुणगान कैले बाड़न और भोजपुरी के संविधान के 8वीं अनुसूची में स्थान न मिलला से दुखी भी बाड़न। संग्रह के बाकी सब कवितन के भाव और विचार भी सराहनीय बा। साथ ही संग्रह के कुछ कवितन में गेयता के गुण सुंदर ढंग से आयल बा। ये सब बात के आधार पर हम कह सकत बानी कि पीपर के पतई के रचनाकार श्री जयशंकर प्रसाद द्विवेदी अपना कवि कर्म में बहुत सफल बानी। ये संग्रह में संकलित कविता के भाव, विचार और सुंदरता के अनुभव खातिर एक रचना के जरूर पढ़ी। एक कविता संग्रह के रचनाकार के वाचालता, मुखरता और शब्द के अंदर छुपल भाव के सही अनुमान तबही होखी जब रउआ लोग संग्रह के सब कविता के एक एक करके पढ़ब। ये संग्रह के आधार पर हम ये कह सकत बानी कि श्री जयशंकर प्रसाद द्विवेदी की साहित्यिक भविष्य बहुत उज्जवल और सुनहरा बा। जय भोजपुरी। आज के जो समीक्षित पुस्तक रहल है पीपर के पतई, जौना के रचनाकार हम खुद ही बानी। बाकी आज जौन समीक्षा हम रउरा सभे के सोझा रखनी है, इस समीक्षा जामिया मिलिया इस्लामिया विश्वविद्यालय के हिंदी अधिकारी डॉक्टर राजेश कुमार माझी जी के लिखल है। उनके शब्दन के हम बाणी देनी है। तो आज के ये समीक्षा का सारा श्रेय डॉक्टर राजेश कुमार माझी जी के बा। ओकरा ला हम आभारियो बानी। हम उनका के बहुत बहुत धन्यवाद दे रहल बानी कि वहां के दीठी हमरा पहिल पुस्तक पीपर के पतई पर गई। जय भोजपुरी।